के पैसा घाट के पैसा बाप के बेटा और माइजिर कषा मनसर मेशा मनोरंजन भाषा ये तीनटा जिनिसटा आम देखा पड़ी। आज उमरांडी ग्राम एक नुआ नाटक उद्घाटन उपलक्षे समस्त आसी दूर दूरांतर भाई माँ बापा भाई भौणी माने समस्त को मोर हार्दिक हार्दिक अभिनंदन ज्ञापन जनाऊँ। बहुत खुशी विषय बहुत समय नष्ट करी आज डाबुगाँ विधायक श्रीजुक्त मनोहर रंगधारी सार आम निकटे आसी पहुंची जाइछंदी। बहुत खुशी विषय बहुत बड़े काम अच्छी नवरंगपुर नूतन भाव माँ पेंड्राणी मंदिर प्रतिष्ठा उपलक्षे अन्य क्या जन को ड्यूटी रखी जमी से नाटक मंच पर छिड़ा ही चली जी सब गाँव मुखिया मुखिया लोग मोर तरफ नमस्कार एवं जोहार। सब आज बड़े खुशी कथा उमराहांडीपुरा गाँव ताने जदि आज नाट आरंभ है निश्चित भाव में आमर नाट द्वारा आमर भीतर एकता आईसी आमर नाट द्वारा आमर गाँव नाव आवरी आपके जाइसी क्या देखा जाए कौन तीन नाट आनला आसला कौन गुरु नाट आए बोले बोले आटे उमराहांडी नाट आनलु बोले बोले जेते बेले जन्म कले मिसा आमर छाती खंडे औसा रखाइसी आमर छाती खंड औसा रहसी आमे मिसा सरदा आबो नाई ना उमराहांडी नाट बढ़िया नाट आए बोले सांगु तेणु नाट माध्यम आम केतला जिनिस जानवा पड़सी जे आगतु नाट अलगा रहा एवर नाट अलगा है आगतु रामायण महाभारत एमती नाट चलते रहा आज दिन में आधुनिक नाट चलला আছে तेणु आगतु आमे गीत में आमे सांसद बड़े पाठ पढ़वा दे आमे सब नाट दाबी कले स्टेज लगे घर पड़ा धरिक छात्र बसी रखा तेणु माँ बुढ़ी मन सब बसले अधिक कथा कहवा ठीक नहीं
ଆମର ଏବେ ପୁଷ୍ପୁନି ଏବେ ଗଲା আছে পুনিয়া জুনিয়া মাংবা দিন চেরচারা নাচবা দিন ଏବେ গলা আইটা মিশা গোটে পরম্পরা রলা আমার আইতবার মিশা আমি ঘরে ঘরে ফুলতেরলু চেরচারা বলিকরি মাগতেরলু এবং পুনিয়া জুনিয়া মুটেক চাউল দিয়া দেলে দিয়া নইলে নাই জিবু আমার পারা এই কথা মিশা চাললা এই নাট মনে মিশা এই নাট কানে শিখিবা জিনিস অনেক আছে ভাল জিনিস যেটা আছে এটাকে শিখু খারাপ জিনিস যেটা আছে এটাকে ছাড়ু মুই মিশা এত নাট দেব মুখে এবি মিশা মনে আছে পুরান ধরনের নাট আটকে যেতাম রামায়ণ মহাভারত নাট গীত বন আমাকে কইবা মনা কলি বারম্বারম নমানিল কথা কাই ছাড়ি গল মোর প্রাণর দেবতা বলিকি মন্দ ধরি গীত গাইছিল রাবণ মরলা এইটা মুখ মনে আছে আজির দিনে হাই হাই রে বলিপুর চেহারা সোয়াই দেউ নাই রাতি সারা বলা গীত মনে আজকাল এরকম চাল্লা আছে আজ তো আমি নদী বানামাকে 12 জিগা চিকেন দিয়ে দেবো আমার দিনে এবার দিনে নাই কোন তালে সব চাল্লা আছে মিসকার সব চাল্লা আছে এবার আজকাল ইউটিউব মন পিলা সব ঠিয়া এলে সব সাঙ্গে সাঙ্গে এবে 1 মিনিট তারে পড়েছে লাইভ দিল্লি বম্বে কটক তেণু এইটা পরিবর্তন হেতে গলা আছে তেণু আমার ভিতরে নিশ্চিত ভাবে মুই আজ ধন্যবাদ এতে দেবি এই মাটি এই উমরাহান্ডির মাটি উমরাহান্ডি গাঁ লোকর মুন্ডକୁ আমি কেবে তলে হেবাকে দেবা নাই এ নাটে আହୁରି ଅଧିକ উচ্চতানে করিকি আগে নেওয়া পাই সমস্ত মিশিকি চেষ্টা করবা এবে আপন মানকর আশীর্বাদ সহযোগরে মতে পুনর্বার এমএলএ বিধায়ক বহুত সংখ্যার ভোট দেই জিতেইবারু মুই কোটি কোটি নমস্কার জଣାইবি আছে আপন মানকর আশীর্বাদ সহযোগ রইলে আমার দেশে বসতানে আছে আমার দেশে বসতানে আছে ঘাট के पैसा बाप के बेटा और माइजिर कोसा मनसर मेसा मनोरंजन रो भाषा ये तीनटा जिनिसटा আমি তাকলা পড়ছি তবে ভাষা দন্ডা তুমি কই রলাস और धन्यवाद देवी माटी के ये माटी मुके आशीर्वाद करला एक सबुदिन स्वप्न रला जंडा की कहली माइजिर कोसा मनसर मेसा मनोरंजन रो भाषा जन बिरजी एबाटा जन हेला आपन मानकर आशीर्वाद देला ई गार माटी रो ई ठाकुरानी मां माता जगती देवता भी আছে তাকরা আশীর্বাদ দেলা তেণু আদি কথা না কই করি নাটকে দেখো সব লোক মা বনি মনে সব লোক নাট দেখি করি নিকো করিছো और पूरी ধরে সব লোকে নাট বন্ধু বনবে এই কমিটি বন্ধু বনবে এই গার সাংসদ লোক যুবক বন্ধু সব লোকে মোর তরফর ধন্যবাদ দেই করি মোর বক্তব্য শেষ করবে ধন্যবাদ নমস্কার জোয়ার
छाचुड़ी नहीं आसीछु मातो पाई सुंदर दृश्य चारिआडे सुंदर सबुज सुंदर रंग हाँ सतरे ए झरणाटा बही जाऊँगी निर्मल आकाश आउ कु कु कोइलर राब ए सब देखिकी मो मनटा केते खुशी लगुच हेले मु कौन करी अरे ना मो सांग मान डाकिली आउ सहित किसी समय मजा करी हाँ हेलो ललिता हेलो रुनी हेलो पिंकी जमुना ये कोठी चला शीघ्र जाई आस देखल सांग केते सुंदर जगह हे जगह किसी समय मजा मस्ती करने चाहिए तो से तुम मन को डाकिले तुम कौन सत कह सांग मैंने डेरी गायक नाच गीत स्टार्ट करवा संग बउल ए संग बउल आसलु चकाली खेलिबा खेल लागिब भल बुझल ए संग बउल ए संग बउल आसलु चकाली खेलिबा खेल लागिब भल चारिआडे फूल फल बहुसी झरणा जल चारिआडे फूल फल बहुसी झरणा जल लगुची उल्लास आलो सांग देख लगुची उल्लास आलो सांग देख मनटा लागे निर्मल ए सांग भूल ए सांग भूल आसलु चकाली खेलिबा खेल लागिब भल ए सांग